नमस्ते स्नेहितरे श्री शिवचालिस जय गणेशगिरिजासुवन मङ्गलमूल सुजान कायोध्यादासतुमेवु अभय वरदान देवु अभय वरदान देवु अभय वरदान जय गिरिजापति दीनदयाल कानन कुंडल नागपनीके कानन कुंडल नागपनीके अंका गौर शिर गंग बहाये हुंड माला वस्त्रा काला बा गंबर सोहै जबी को देखी मैना बारे करता सदा शत्रुनक्षया कारे नन्दी गणेशसोहैतः कैसे सागरमध्यकमल हैजैसे कार्तिकश्यामा हौरागणराहो या जाय पुका

कृपा करी निपुरा सुरसनयुद्ध सा बहि कृपा करी न बचाये वगीरतपारि पुरव प्रतिघ्नता सु पुरारे दानि नमः ल चरत सुरासुरभय निहाल कीनादयतह करी सहाहि नीलकण्ठ तव नाम कहाहि पूजन रामचन्द्र जिन जीतकेलङ्का विभीषण दीनः सहसा कमल मे ओ तहि पुरारे एत कमलप्रभुराके होजोहि कमलनयन पूजनजहासोहि कमलनयन पूजनतःसोहि कठिनाभक्ति दे कि प्रभुशङ्करभये प्रसन्न दियो इचिति वर जय दुष्ट हि सता वै भ्रमता हे माता पिता प्राता सब संकट में संकटत नहि कोही। स्वामी हे कहे आश तुम्हारी हाय संकट भारी धना निरदना को देत सदा के ही विधि करो तुम्हारी क्षमानाता अब जो कहमारी शंकर हो संकट के नाशना विघ्न विनाशन मंगल कराना विघ्न विनाशन मंगल कराना योग शिवाय सुरब्रह्मात्मिक पारे यः पाठ जो, करे मना जो वो अधिकारी करे सो पावनहारी पाठक है सो पावनहारी पुत्र in it. जन्म जन्म के पापसा वै अन्तवास शिवपुर मे पालय जन्म जन्म के पापवसा वै अन्त शिवपुर मे पालय नितनेम करि प्राप्त हि पाठ कालो तुम मेरि मना कामन पूर्ण हु जगदीश मककरचटि हेमन्तऋतुसंवत्सं स्तुति चालीसशिवपूर्णकेन कल्याण स्तुति चालीस शिवपूर्णकेन कल्याण नमः पार्वतीपतये नमः नमः पार्वतीपतये नमः पार्वतीपतये ಸ್ನೇಹಿತರೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಆ್ಯಂಡ್ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ವೀಡಿಯೋಸ್ಗಳಿಗಾಗಿ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು